दुमुहा सांप आदमी सुन ले बा। कभी कभी दुमुहा पीत सुने में आता जाना कि टू पेस्ट पीची बार बार कमेंटेटर लोग यूज कर लगते कैसे हो सकता है कि पिचवा एक गाँव में दो तरीका के बॉल कैसे होता है बुका बनाओ लोग काम नहीं ना ये पॉसिबल बा। अच्छा कुछ कुछ आदमियों के ये नेचर होखेला वो तहरा मुहा पर तहरा बड़ाई करिए दूसरा के मुहा पर तहर शिकायत उनकर बड़ाई करिए तो वो सिचुएशन देख के अपन कंडीशन बदले ले ऐसा के पिचुओं के हाल बा। तो टू पेस्ट पिच का होखेला कि कभी बॉल सरसरा के ऊपर या कभी रुक के धुकू धुकू के ऊपर आएला तो एकर कारण का बा कि पिचुआ के जो नमी बा नु उ सब जगह एक वैसे ना रहे तो जहां नमी कम रही हो पिचुआ तनी हार्ड रही तो जो बॉलवा गिरला के बाद फास्ट बाउंस होकेला एकदम सरसरा के निकलेला आ कहीं कहीं तनी गीलापन ज्यादा रही नु तो बॉलवा जब उजा गिरेला नु तो हल्का सा स्लो हो जाला तो बॉलवा ज्यादा उठी ना चाहे कभी रुक के आई सोच के आई यही चलते बल्लेबाज के नु एडजस्टमेंट में टाइम लग जाला कभी सर दे आवता आ कभी धीरे धीरे धुकू धुकू आवता यही में बल्लेबाज मिस टाइम क के आउट होके के चांस ज्यादा होकेला। दुमुहा पिच तो हमनी के जान गई काहे होकेला लेकिन जो दुमुहा लोग बा घरवा सब केहू के जानत बानी आ कभी फेस के बनी तो हमरा के कमेंट सेक्शन में बताई और भी ऐसे क्रिकेट के टेक्निकल और बारीकी से रुआ जाने के बनू तो हमरा के कमेंट सेक्शन में बताई हम टर्म के एक्सप्लेन करब कोनो और क्यूरियोसिटी है तो ओकरो को हम एक्सप्लेन करे के ट्राई करब। तो मिलल जी हमनी के अपना अगला वीडियो में।